अरे केकर लइका खिलावत तू रे भैया सऊदी हम आई करिया छे छुनर का इनके करी केकर लइका सुन के करनियन लागत भौजी के करा पगहिल बा हमके तो पूरा विश्वास है कि भैया हुआ सऊदी कि भैया का ना कुछ तो गड़बड़ जरूर है के करनियन लागत भौजी के करा पगहिल बा मोर लइका वाए देवरू हसी मन से भइल बा अच्छा हम सुन ले रहे हैं कि गाय के सीमन चढ़ला भैंस के चढ़ला बकरी के चढ़ला अरे अर्जुन श्रीवास्तव डॉक्टर वहीं वाले के नाम बुलाए कि सीमन चढ़वा ले लूं बड़ा माहिर हूँ वो कहीं गाय भैंस देख जाइए उनकर हाथ लगाएला चढ़ावे पर। अच्छा ज्यादा उल्टा पुल्टा मत सोचा ठीक ना। अच्छा हम उल्टा सोचत नहीं तोहर भैये का हमके विश्वास ना गवना करा के सैया चल गइल सऊदी तनी बतिया बुझा हमरो। अच्छा पानी भी न सुखत रहल देवर जी हौदी झूठिया का उल्टा पुल्टा सोचल। अच्छा अच्छा सुनो गवना करा के सैया चल गइल सऊदी पानी भी न सुखत रहल देवर जी हौदी। और सुना का उन्हीं के तर कुल के तारे परसल से आइल बा मोर लइका वाए देवरू हसी मन से भइल बा। बात बुझल भौजी तू कुछ को हमके तो शक होत लखनऊ से उस शैलेशवा ना आ रहा ओहो ना कुछ तो गड़बड़ जरूर है। का गड़बड़ है? अरे ई पार्सल से सीमन से का जरूरत रहा हम रहबे के नहीं हमसे कहले रहतू हम खुदे काफी है। अच्छा सुना सुनाव कहले रहतू भौजी हम ही भर दिहती गोदी। हाँ भइल बड़ा बड़का चला का हमके तो एकदम पूरा शक लगत है और बगलिया में सोनू भैया के यहाँ भौसूर लगी है वो ना आए रहना। अब ज्यादा बोलता और ठीक ना हमके तो पूरा शक बा हमारा पार्सल पर ना होखे बाबरी लोदी। अरे वो बात नहीं थे ना ना कि मैं अरवा कर अलू और ज्ञान सिंह हुआ और रमेश भैया आर के स्टूडियो वाला इनहू के मेरा राती के सुते नहीं दी यार हर चक्कर में पड़ा रहना हूँ ना अभी एक बिल बढ़वा ना एक मोहन हुआ मोहन मौर्या 10 गाड़ी का मालिक हूँ वो एकदम फ्लैट रहना मतलब सबके तो जोड़ ला ठीक ना जोड़त ना है सुनो हमके शक बा नैहर गइला पर। अरे का सकबा आकी गइल रहलु नैहर एक बार ओही जे के दही खाइल ह
मोर लइकवा ए देवरू हसी मन से भइल बा। तू कितना उल्टा पुल्टा सोचला हो। सुना हाँ हमसे कहले रह तू, अरे दिल के बात देवर से बतावल जाला। कौनो समस्या दिक्कत परेशानी रहत तो हम खुदा ओके का बोलल जाला, अंग्रेजिया में कुल बोलल से सुलझाए दे। हमरो के पता बा। सुना हाँ सुनाव। दिला बात के बात नहीं हमसे बतैलू। तू तो बताइबे कइला, तू उल्टा पुल्टा सोचते वाला। सिलेंडर कभी गंगा में गैर नहीं तो मार को उल्टा सीधा बतियाओ तनी से कि एकर भौजैया काज में कहाँ। अब हमार दिमाग एकदम इंसलेट हो गल। अब गाँव हम कनी अरे अच्छा तो अब गाँव को सुनबा ना तो सुनते रह जीबा। हमार सजाई कब हम ताके बताओ तनी ना सुनाओ। खून खान कान पे तोहरा न कौनो आइल बा। मोर लइकवा ए देवरू हसी मन से भइल बा। मोर लइकवा ए देवरू हसी मन से भइल बा। घबड़ो मत, हम अब्बा भैया के फोन लगा के बतियावत थी। तोरे बात के हमके कोनो भरोसा ना है एको पैसा का।